आमचे गोवाचे युवा अध्यक्ष जे आसा हेची ऑलरेडी तशी घोषणा घातली आसा ते म्हणजे दत्ताराम जिलू हडपलकर असे मूळ डिचोलचे स्वतःचो व्यवसाय आसा आणि तांकां आमी गोवाचे प्रमुख युवा प्रमुख असे म्हटिल्ले आसा. तेजी फुडली जी त्यांची समिती जी आसा म्हणजे युवा म्हणून समिती जी आसतली ती तेजे डिटेल जे आसा ते डिक्लेअर ते स्वतः करतले. हांव तांकां विनंती करता की त्यांची ती डिक्लेअर. नमस्कार. गोवा सुरक्षा युवा मंच ही कार्यकारिणी या पुस्तकात घोषित केलं. उपाध्यक्ष म्हणून स्वरूप जयदेव नाईक मांद्रेचे कार्यकर्ते फाटल्या इलेक्शनात रावले बरोबर. त्यानंतर दुसरे उपाध्यक्ष हे बाबू गावकर सध्या उपस्थित नाही. सरचिटणीस आणि उत्तर गोवा अध्यक्ष दुहेरी जबाबदारी दिली आहे. आमचे शिवाजी राम वदरकर, दक्षिण गोवा अध्यक्ष आलोक मोडक, सचिव निळकंठ कुंभार, सहसचिव अजय नाईक, महाविद्यालयीन प्रमुख ही जबाबदारी आहे शशांक दामोदर नाईक हे पहिले. आमच्या समितीचे प्रसिद्धी प्रमुख जे असतात ते रजत विराज पाखरे. समितीचे लिगल सेल कायदे संबंधी जे कितें आसतले ते पहिले आमचे अमित चंद्रकांत वेरेकर. समितीचे कोषाध्यक्ष संजय श्रीधर नाईक आणि बाकीचे आहे सदस्य त्यांची नावं घेता. सिद्धलिंग रवी पत्तार, कृष्णा बारकेलो वेळुस्कर, मयूर धोंडीराम इंदुरकर, सुबोध विनायक मोने, रुद्राक्ष केशव शेडगावकर, शशिकांत शंकर पेडणेकर, प्रसाद जोग, सिद्धेश कृष्णा उगाडेकर, ज्ञानेश्वर वासू नाईक, अभिजित आनंद गावकर, केदार उमेश कामत आणि साहिब नारायण सतरकर हे सदस्य म्हणून असतात. गोवा सुरक्षा युवा मंच हे जे नवीन संघटना नवीन आमची कार्यकारिणी आज गठीत जाता ते येणारे कामान आमचे चडशे काम आगामी जे काम असतात ते उपक्रमशील तसेच युवांचे जे संबंधित काम असतले तितून आमचे चढ लक्ष असतं. तरुणांची निगडीत संबंधित क्षेत्र आहात जसे क्रीडा आसा, शैक्षणिक क्षेत्र असतले, रोजगार असतले, आरोग्य क्षेत्र असतले. तितून मुख्य निस्वार्थ समाजप्रेम जो असतो तो निर्माण करप आणि देशप्रेम आणि राष्ट्रभक्ती जागृत करप हेर आमचो चढ भर असतलो. त्याचबरोबर गोवा सुरक्षा मंच जे मुख्य आमचो पक्ष आहा तेजे जसे काम वाडटा तसेच गोवा सुरक्षा युवा मंच याच्या कामाचो विस्तार आता जो जाल्लो आसा हो जिल्हा स्तरावर जाल्लो आसा. तेज्या फुडें उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा अशी दोन्ही जिल्ह्यांची समिती येणाऱ्या दिसांनी डिक्लेअर जातल्यो. आणि त्याचबरोबर तालुका लेवल आणि त्याच्या पुढे पंचायत आणि नगरपालिका आणि सगळ्यांत शेवटीला आमचो युनिट असता तो म्हणजे बूथ रचना. तितून पूर्णपणे युवाच्यो कार्यकारिणी ज्यो आसा येणाऱ्या 2-3 म्हयन्यांत आमी गठीत जातलो आणि जाहीर केलो. संघटनात्मक ढाचा मजबूत करत असताना आमचे जे भान असतले कामाचे पूर्णपणे समाजोपयोगी आणि राष्ट्रहित भावना ही जागृत करप ती जास्तीत जास्त वृद्धिंगत करप हेजेरूच आमचो जास्त भर असतलो. वेगवेगळे कार्यक्रमची दिशा जी असतली हे ह्या दिशेन असतली की युवकांमदी चडांत चड राष्ट्रीय प्रेम समाज भावना निस्वार्थीपणे समाजाची काम करप ह्या खातीर तांकां प्रेरीत केले वयतले. प्रत्येक आता काय खबर आहे की फुडल्या वर्सा निवडणुकीच्या त्याचबरोबर आता एप्रिलान नगरपालिकेची निवडणूक येता. ह्या नगरपालिका निवडणुका किंवा पंचायत निवडणुका त्याचबरोबर विधानसभेची निवडणूक जास्तीत जास्त युवकांचे रिप्रेझेंटेशन असतले हेजेर आमी भर दितले. आमच्या पक्षा अंतर्गत जास्तीत जास्त युवकांक संधी मेळटली नगरपालिका निवडणुकी हेजेर आमचो पूर्णपणे भर आसा. त्याचबरोबर आता ही सध्याची राजकारणी स्थिती आहा जी अत्यंत गढूळ आहा. आमकां खबर आहा की स्वार्था शिवाय राजकारण ते एक पाऊल सुद्धा पुढे पडना अशें एकंदर स्थिती आहा. त्या स्थितीन सुद्धा फक्त समाजप्रेम आणि पूर्णपणे समर्पण वृत्तीन काम करतले अशे युवकां खातीर जास्तीत जास्त तयार करता आमी हेजेर आमी प्रयत्न करता जेणेकरून तो कार्यकर्तो फुडें जावन खंयच्याच प्रकारचो भ्रश्टाचार हातून जावचो ना किंवा अन्य जे कितें देश बिगडटा किंवा समाज बिगडटा काम जे जावचें ना अशेंच आमी पळयता. आमच्या पक्षाचें ब्रीद वाक्य आहा हे स्वच्छ राजकारणा कडेन. तेच ब्रीद वाक्य फुडें आमी जास्तीत जास्त समाजा मेरेन आमी व्हरतले आणि एक वेगळो पक्ष एक वेगळ्या धाटणीचो पक्ष हो लोकां समोर आमी येवपाचो प्रयत्न करता. त्याचबरोबर बाकीच्या युवकांक सुद्धा जे आव्हान आहा जेंकां पूर्णपणे स्वतंत्रपणे जशें आमी आतां एक सामके बेजीक कार्यकर्ते सामके सामान्य थरावे कार्यकर्ते पूण हांगा वेगवेगळ्यो जबाबदारी घेवन आमी फुडें सरता. तशेंच
त्याचबरोबर अन्य जे पक्षांना आमचे काही जे देशप्रेमी असणारे नागरिक कार्यकर्ते असणारे पक्षाचे अन्य पक्षाचे हुद्द्याचे कोण कार्यकर्ते तांकां दिसता की आम्ही काम करपाक जाय आमकां स्वतंत्रपणे काम करपाक जाय त्या पक्षा अंतर्गत तेंची घुसमटदारी वयता आमकां सगळ्यांक खबर आसा खूब जाणांक अशी उदाहरणां आहा काही अन्य पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा उलयले आसा म्हाजे कडेन की ह्या पक्षान आमचे जाय तशें काम करपाक आमकां संदी मेळना किंवा खंय ना खंय कोणाच्या दबावा खातीर आमकां काम करचें पडटा तांकां सुद्धा म्हजें आव्हान आसा की गोवा सुरक्षा युवा मंच आनी गोवा सुरक्षा मंचाची दारां अशे जे निस्वार्थी आनी देशप्रेमी कार्यकर्ते आसतले तांकां ती सदांच ओपन आसतली तेंच्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात फुडें आगामी दिसांनी तेंचो पक्ष प्रवेश सुद्धा आमकां करचो आनी आमकां तुमकां तो पळोवंक मेळटा त्याचबरोबर अन्य जी क्रीडा क्षेत्र आसतली जी अपार्ट फ्रॉम द पॉलिटिक्स जी आसतली जशे योग आसतली क्रीडा संगीत क्षेत्र आसतले तितून सुद्धा आमी उपक्रम करून ते युवकांनी जोडपाचो कार्यक्रम जोडपा खातीर आमी प्रयत्न करता त्याचबरोबर वेगवेगळे कॉलेज इलेक्शन आसतली फुडले युनिव्हर्सिटी इलेक्शन आसतली तितून सुद्धा आमी पूर्णपणे शक्तीन देंवतले त्याचबरोबर जे म्हयन्याक आमचे काही आयाम आमी ठरयला सध्या की प्रत्येक म्हयन्याक एक राज्य स्तराचेर कार्यक्रम जातलो तो सुद्धा आमी युवक आनी युवती खातीर हेच्या फुडें आयोजीत केले वतले फुडले येणाऱ्या कामांत जे आसतले आमचे पूर्णपणे समाजभिमुख आनी समाजा खातीर काम करपाचे आमचे पूर्णपणे ध्येय आनी ते सुद्धा जशें आमी पक्षाचे आमचे ध्येय म्हणटा की स्वच्छ राजकारण टोटली क्लीन पॉलिटिक्स हो ब्रीद वाक्य धरून राजकारणांतून समाजसेवा होच आमचे फुडें ध्येय आमी गाठपाचो प्रयत्न करता प्रश्न जे आसा हांव विनंती करता हांगासर उपस्थित आमचे राजेंद्र वेणीकर सर तेंच्यांनी नवीन निर्वाचित युवा आमची समिती आहा ताका पुष्पगुच्छ दिवन फूल भेट करून आणि अध्यक्ष फाटल्या उभे राहा